हो गुंजन भैया, हम काला है तब मौगी गोर मिलते कि नहीं हो? बताहो ने, हम बहुत डर लगल, हम बहुत काला है नहीं है, कैसे मिलते मौगी गोर हमरा बताहो ने। रे भैया बोल बम जय। हाँ गुंजन भैया, बोलो जेला से की होते हैं, बोलो जीवे तो की हो जीते हमरा बताओ। मौगी गोर मिलतौ रे। अच्छा गुंजन भैया, बोलो मुझे तो मौगी गोर मिलता है, अच्छा कैसा लगते देखे में आए मौगी हीरोनिया की लगतौ देखे में। हाँ भैया बोलो ने, कैसन देखे में लगते बताओ ना बढ़िया से। हीरोनिया। अच्छा गुंजन भैया, देखे में हीरोनिया लगता है, लेकिन हमरा कैसन मिलते ही बताओ। बड़ी बेजोड़ मिलतौ रे। अच्छा गुंजन भैया, बड़ा बेजोड़ मिलते तो ठीक है, हम देवघर जाइए भोला बाबा पूजा उजा करबे, लेकिन ओकर प्रोसेस बताओ ना, भोला बाबा की करबे तो बढ़िया मिल जीते। छुअते भोला जी के चरण। हाँ गुंजन भैया, भोला बाबा के चरणवा छुबे तो की हमर पूरा सपना पूरा होते है कि नहीं, सपना पूरा होता है? पूरा हो जइतौ तोर सपना। अच्छा तो सपना पूरा हो जते, ठीक है, तो चरण छू ले बाबा भोला के यार की, लेकिन आरो कुछ करबे करे पड़ते भोला बाबा की। बाबा भोला से करी है विनतिया। अच्छा बाबा भोला के विनती करे पड़ता है, लेकिन आरो कुछ करे पड़ते की आए? अच्छा भैया, दिल के बात बतेबे कि नहीं भोला बाबा से? दिहे दिल के बताई अपन बतिया। अच्छा हम अपन बतिया दिल के बात नहीं बतेबे तो की हो जीते हैं? नहीं तो। हाँ भैया, नहीं तो की हो जीते हैं? अमन गुंजन जैसन मौगी। हाँ भैया, अमन गुंजन जैसन मौगी कैसन है, कैसन है अमन गुंजन के मौगी जैसन है, की बोलो बढ़िया बोलो ने। तोरा सियोर मिलतौ रे। हे गुंजन भैया, अमन जैसन गुंजन जैसन हमरा मौगी चाहिए, समझ लो है, कैसू करके हमरा एकदम मंगवा रहा है, समझ लो। तो भैया लोग वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कर दो, तब ऐसे मजेदार कॉमेडी फिल्म से लेवे तो हमारे चैनल को सब्सक्राइब कर दिया। धन्यवाद।